ये का हे सपना? हाँ? ये सब ना फार्म हाउस हमर मन के रिहिस पहिली। हाँ। ये जतका खेत खार देखत हस ना, हाँ। सब हमर बटैत मन के आय। अइसे का? पहिली तो हमर के 40-50 झन नौकर लगे। अरे बाप रे। सब छकल बकल रिहिस हे। अइसे का? अभी भी ठीक हे। बहुत मजा आगे, लेकिन आज तोर संग घूमे में। बहुत मजा आथे महू ल तोर संग सपना। फेर आज डोसा खाए में मजा आगे मिलन। बहुत मजा आगे सपना। फेर हमन इसने कब तक छुप छुप के मिलबो? हमन ला अपन फ्यूचर बारे में सोचना चाहिए सपना। त सोच ना भाई, कोन मना करत तोला? देख, हमर 2 साल बाद ग्रेजुएशन पूरा हो जाही। तहन मोर प्राइवेट कंपनी में ना जॉब मिल जाही। कम से कम 70-80 हजार तो पेमेंट होबेच करही। फेर वो जइसे जॉब लगही ना, हाँ? फटाक से कोर्ट मैरिज कर लेबो हमन दोनों कोई, है ना? अउ हनीमून बर सीधा स्विट्जरलैंड जाबो हमन। हाँ, स्विट्जरलैंड? हाँ। वाओ, कतना मजा आही ना। मोर बर अच्छा अच्छा वाला टॉप लेबे भाई, एकदम उहाँ जाए के बाद। वाला टॉप पहिनबे। थोड़ा वो फैंसी वाला लेबे। हाँ, तान एकदम मजा आही रे। अउ सुन ना, आज के पार्टी मोर तरफ से रहिस हे। हाँ, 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 हाँ। मोर बाबू करा ले दे के मस्का लगा लूंगी के पैसा मांगे रहेंव 500-600। हाँ, हाँ, हाँ। फेर काली के पार्टी तोर तरफ से रही भाई। हाँ, हाँ, ठीक हे ना, तो का? गुपचुप तो खाबे ना। हाँ? गुपचुप? हाँ? ओला रोजे खात हंव मैं, ओकर नाम मत ले भाई। अच्छा, चल ठीक हे, अनंत चाट भंडार में चाट चाट लेबे। चाट खवाबे मोला? हाँ। ओ आती जाती चलती इसने खा लेथंव, समझे मैं? हाँ, तो एक काम कर, सुन, अपन 70 रुपया थाली वाले ना, मारवाड़ी भोजनालय में भोजन कर लेथन, अउ का? ओकर ले अच्छा मोर घर के भोजन रहिथे, समझ गेस? त? ओ, का हे, मोर सहेली हे ना, हाँ, हाँ। ओ फाइव स्टार होटल गे रहिस हे, बेबीलोन। अच्छा, हाँ। वो रायपुर में हवे। हाँ, हाँ। त उहिचे डिनर करे ल गे रहिस रात कन। हाँ। त बतात रहिस हे, आज फोन करे रहिस हे। हाँ। एक नंबर खाना अउ पूरा डिस्को विस्को सब चीज हे उहाँ। उहिचे खाहूँ मैं हा। त मैं कहाँ ले व्यवस्था करहूँ? हाँ? बहुत महंगा हे ना उहाँ के हा, समझे कर ना सपना। अच्छा, कहाँ ले व्यवस्था करबे? मोरे स्कूटी में घूमना तोला, हाँ। अउ खवाए बर चाट ला खवाहूँ किथस? हाँ। देख भाई, मैं नहीं जानों, कल मोला पार्टी चाहिए तोर डहान ले। हाँ। अउ फाइव स्टार होटल में ही खाहूँ मैं हा। त मैं कहाँ लाऊँ सपना? मैं नहीं सुनों मिलन, काली ते व्यवस्था करके रखबे, हाँ। तभे अपन सकल देखाबे ते। हाँ। अउ काली तभे मिलबे, हाँ। जब तक ते पैसा के जुगाड़ नहीं कर लेबे, हाँ। तोर कर व्यवस्था नहीं रही, तब तक सकल मत देखाबे ते। सुन ना, सुन ना सपना। चल। मैं कहाँ लाऊँ, समझे कर ना बात ला। ये गाड़ी तको चालू नहीं होत, रोक। हाँ। सुन ना सपना, मोर बात ला समझ ना, ये सपना। इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब। कोन हे? कोन हे? कोन हे? कोन हे? कोन हे? हाँ? कोन हे? Hands up! Hands up! हाँ। ओती नहीं साहब। ये मैं का देखत हूँ? सपना। सपना? का मैं सही में सपना देखत हूँ? ओहो इंस्पेक्टर साहब, आप जो देखत हव वो सपना नो हे, हकीकत हे। Oh, I see. मोर नाम सपना हे। अगर सपना अतेक सुंदर होथे, त मैं भगवान से रोज विनती करहूँ कि मोला सपना रोज देखाए। ए इंस्पेक्टर, मैं अतना घबराए हुए हंव अउ तोला असके सुझाथे। अरे मोर रहत ले घबरात काबर हस? डर्रा झन, ते तो सही जगह आए हस। इंस्पेक्टर साहब, ये का करत हव? मैं तोर घबराहट दूर करत रहेंव सपना। बता, तोर केस का हे? मैं तोर केस के चीर फाड़ करके धनिया बो दूं। काकर धनिया बो देबे? तोर केस के। बोल, का बात हे? इंस्पेक्टर साहब, मैं एफआईआर लिखवाए बर आ हंव। मोर बॉयफ्रेंड मिलन मोला छोड़ के भाग गे। बॉयफ्रेंड छोड़ के भाग गे? हाँ। सही कहत हस? सही कहत हंव साहब। तोर पति ल पता हे कि तोर बॉयफ्रेंड छोड़ के भाग गे ते? अरे मोर शादीच नहीं होय त पति कहाँ ले आ जाही? शादी के पहिली बॉयफ्रेंड संग घूमथस, शरम नहीं आय तोला? अरे साहब, शादी के पहिली ही बॉयफ्रेंड होथे। त हमरो तो शादी नहीं होय हे, हमर काबर बॉयफ्रेंड नहीं हे? बॉयफ्रेंड लड़की मन के होथे साहब, तहूँ ह ना। त लड़का मन के का होथे? अरे लड़का मन के गर्लफ्रेंड होथे ना साहब। अच्छा देख, तोर बॉयफ्रेंड नहीं हे, मोर गर्लफ्रेंड नहीं हे। जी साहब। मने एफआईआर लिखों या फिर? या फिर माने? मैं समझेंव नहीं साहब। देख, तोर बॉयफ्रेंड के एफआईआर दर्ज कराबे, हैं? पेशी जाबे, 5-15 होही, छानबीन होही, हैं? हाँ। तिकड़मबाजी होत होत टाइम लग जाही, हाँ। डोकरी हो जाबे, हैं? ओकर बाद कहूँ ओकर मर्डर हो गे। हाँ? ए का कहत हव साहब? हो सकत हे तोर बॉयफ्रेंड काकरो मर्डर करके जेल में होही। नहीं, अइसे नइ हो सके साहब, मोर सोना बाबू मोर गुलू गुलू अइसे नइ कर सके। हो सकत हे, ये दुनिया में कुछ भी हो सकत हे। तोर सोना बाबू हा पुलिस के डर में तोरो मर्डर कर सकत हे। नहीं, वो अइसे नइ कर सके साहब। अरे कर सकत हे, ये दुनिया में कुछ भी हो सकत हे, समझे? अब का होही साहब? अरे ते हा ये लफड़ा वफड़ा ल छोड़ ना, अपन रिश्ता बढ़ाथन, हैं? कौन सा रिश्ता साहब? वही वाला, तू मेरी गर्लफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड, वाव, वाव, वाव। ये का कहाथो इंस्पेक्टर साहब? सही कहाथों। तोर बॉयफ्रेंड भाग गे, मोर गर्लफ्रेंड नहीं हे। हाँ? ते मोर गर्लफ्रेंड बन जा, मैं तोर बॉयफ्रेंड बन जाथों। दोनों के लफड़ा खतम। का लफड़ा? अरे ते एफआईआर के लफड़ा से बाँच जबे, अउ मैं ड्यूटी के लफड़ा से बाँच जाहूँ। सही केहो साहब। त फिर प्रोग्राम ला आगे बढ़ान। बढ़ाथन ना साहब, बढ़ाथन। फेर दू चार मीडिया वीडिया ल बुलाए लगही कि नहीं बुलाए लगही? का मीडिया? का मीडिया? अरे साहब, अतेक बड़ इंस्पेक्टर साहब गर्लफ्रेंड बनाही, त मीडिया वीडिया में न्यूज़ तो बनथे ना साहब। हैं? का न्यूज़? का न्यूज़? का न्यूज़? इंस्पेक्टर शेर सिंह हा थाना म अपन गर्लफ्रेंड साथ रंगरेलिया मनात रहिस कहिके पकड़े गे हे वाला न्यूज़ आही, बड़े जन, त कतका मजा आही बता तो। दे, हैं? मीडिया ल बुलान दे। अरे बाप रे, खतरा हे। हाँ? ए लड़की, इधर आओ। हाँ, का होगे? हाँ? बोल, कैसे आस? वो एफआईआर लिखवाए बर आहों साहब। ओके, ओके। अच्छा, मामला क्या है? मोर बॉयफ्रेंड, मोर सोना बाबू, मोर गुल्लू गुल्लू, मोर सब कुछ, मोर छोड़ के भाग गे साहब। भागे के कारण का है? कारण नहीं जानों साहब, कारण तो कुछू नहीं हे साहब। कोई लड़ाई झगड़ा या कोई बातचीत होय रहिस का तोर बॉयफ्रेंड से? लड़ाई झगड़ा नहीं होय रहिस साहब, बातचीत होय रहिस हे, माने डिस्कस। This is point. का डिस्कस होय रहिस हे अउ का लफड़ा होय रहिस हे अउ कब होय रहिस हे? वो डिस्कस कले होय रहिस साहब। हाँ, काबर होय रहिस हे? ओ मोला गुपचुप खवाए बर चौपाटी लेगहूँ कहे रहिस साहब। त मैं कहेंव, "नहीं, मोला बेबीलोन लेगबे डिनर कराए बर," कहिके। अरे, बेबीलोन? हाँ। यानी 5 स्टार होटल बेबीलोन? वहाँ डिनर करेगी तू? हाँ साहब, आखिर मैं ओकर गर्लफ्रेंड हूँ, त अतना नहीं करही अपन गर्लफ्रेंड बर? अउ वहू बॉयफ्रेंड का काम के, जो बेबीलोन में अपन गर्लफ्रेंड ला डिनर न करा सके? सही कहाथों नहीं साहब, बता तो तिही हा। ते बिल्कुल सही बोले। फिर वो का बोलिस? This is point. वो का बोलही साहब, ओकर तो बोलती बंद होगे, मुंह सिला गे, अउ कुछ अता पता नहीं हे ओकर। माने तोला 5 स्टार होटल में, यानी बेबीलोन होटल में डिनर नहीं करा सकिस, तेकर सेती वो भाग गे। जी साहब। अच्छा, तेरे बॉयफ्रेंड का फोटो वोटो है? हवय ना साहब, ये दे मिलन के फोटो। दिखा, ये साला कबाड़ी दिख रहा है, लोहा चोर। तेरे मानसिक प्रताड़ना के कारण भाग गया वो। का मानसिक प्रताड़ना साहब? अने ते हा बेबीलोन होटल में डिनर कराए बर ओला ते हा प्रताड़ित करे, वो झेल नहीं पाइस, एकर कारण वो नदी में कूद के अपन आत्महत्या कर लिस। आत्महत्या कर लिस? ए का कहाथो साहब? सही कहाथों। हाँ? आज एक आदमी नदिया में कूद के मरे हे। हाँ? ओकर 3 दिन होगे, लाश के छानबीन जारी हे। समझे? तोर मानसिक प्रताड़ना के कारण वो मर गे, समझे? ए का कहाथो? अब का होही इंस्पेक्टर साहब? अब तोर मेर दुए ऑप्शन हे। हाँ? या तो अपन बॉयफ्रेंड ला आत्महत्या बर प्रताड़ित करे के जुर्म में ते जेल जाबे, या फिर मोला अपन बॉयफ्रेंड बना ले। बोल, अब का करना हे? ये दूसरा ऑप्शन ठीक हे साहब। अने मोर गर्लफ्रेंड बने बर तैयार हस? मजबूरी हे साहब, का करूं? अब तुमको मैं घुमाता हूँ रे मेरे बुलबुल। अरे उधर से आ, तुमको समुद्र वमुद्र, यहाँ वहाँ, 5 स्टार, 6, 7, यहाँ का होटल, वहाँ का होटल, जहाँ तहाँ, यहाँ वहाँ, मत पूछो कहाँ कहाँ। तू मेरी गर्लफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड। वाओ, वाओ, वाओ। तू मेरी गर्लफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड। वाओ, वाओ, वाओ। अरे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के लफड़ा को छोड़ो, अपन यहीं पे दोनों शादी कर लेते हैं, समझी? ये इंस्पेक्टर, काकर से शादी करना चाहत हस? अबे तू कौन है? अबे मैं मिलन। अबे कौन विलेन? हीरो हीरोइन के बीच में कहाँ से विलेन आ गया बे? अबे मैं विलेन नहीं, मिलन ओ मिलन, सपना के मिलन। ओ। अब कैसे सपना? ते इहाँ का करत हस? ते तो नदिया में कूद के आत्महत्या कर ले रहेस ना, फिर यहाँ कैसे? मैं आत्महत्या कर ले रहे हूँ? हाँ। तोर दिमाग ठिकाना में तो हे? आय? हाँ? अरे मैं तो होटल गे रहे हूँ, बेबीलोन होटल, हाँ? टेबल बुक करवाए बर। मिलन एंड सपना डिनर, अइसे कहिके। कोन बोले तोला आत्महत्या कर लिस कहिके? इही बोले हे। मैं बोले हंव, ए मिलन के भूत हे, समझे? भूत, भूत। ए, अरे, मैं भूत नो हंव। अरे यार, ए छू, ए, चिमट, चिमट। इधर। आहा, देख, अब विश्वास होइस? है ना? मैं मिलन हंव सपना, मैं तोर मिलन हंव। कस रे साले चोर, मोर गर्लफ्रेंड ला छीनना चाहत हस? साले हम कतका कर्जा बोरी कर करके हम गर्लफ्रेंड चलावत हन। 25-25% ब्याज देवत हन। ते ह साले मोर गर्लफ्रेंड ला छीनना चाहत हस। अरे बाप रे, अरे दाई, ए दाई, ए दाई, अरे बाप रे। चोर साले।